कारण असोच की परभाती 11 ते 1:30 ये 3 घंटामा एक खूप छान सुंदर असो कीर्तनेरो कार्यक्रम वेगो। पब्लिक कीर्तनेरो कार्यक्रम सांभळेर बाद ये ठिकाणे आस अपेक्षा कररीच की कीर्तन ई मराठी भाषामा वेगो आणि बंजारा भाषा ई आपणे समाजेर एक भूषण छ आणि ये भाषारो आणि बंजारा समाजेरो आपणे भूषण रेयेन चाय आणि छ करतानी आपण बंजारा समाजेरो कार्यक्रम सुद्धा अतरा जोरदार रकाडेचा, दूर दूरेती दिंडी बलायचा, तो वसोच जोरदार असो पद्धतशीर ये ठिकाणे ई कार्यक्रम संपन्न येणो आणि लोकून येथेती उठेर इच्छा न येणो, पब्लिकेन उठेर इच्छा न येणो, कना परभातीर 6 वाजगे, हाई वात न कळणो करतानी आपण थोडा दक्ष रेन भजनेरो कार्यक्रम संपन्न करणो। सुरुवात भुजंग महाराज खिलारकर ये हमारो भाई ये ठिकाणे पर सुरू कररोच। तो कार्यक्रमेर प्रत्येक दिंडीन आधे आधे घंटारो आपण एक चान्स दिया। आधे घंटामा आपणो आपणो जे काही एक सादरीकरण करेर छ, वो संपन्न कर नाकेरो आणि ओर बाद आपण दुसरे दिंडीन संधी देरो। एरे बाद दुसर संधी रही दत्ता महाराज बीडकर, ओरे बाद सुभाष महाराज ब्राह्मणवाडेकर आणि चौथो संधी रही मुरली महाराज वडचुनेकर। असो क्रम रही। ओर बाद जर गजानन महाराज आवगो तो वोन संधी मळे, अन्यथा तमारे चारेमच ई कार्यक्रम चालू रही। ये ठिकाणे पर पुनश्च एकदा म तांडे माईर महिला पुरुषेना आणि भजनेर शौकीन व्यक्तींना विनंती करू छू, कार्यक्रम अब रितसर चालू वेरोच, तरी आपण ये ठिकाणे पर कार्यक्रम स्थळी आयेर कृपा करेन चाय आणि कार्यक्रमेर शोभा बढायेन चाय। भजन अब चालू वेरोच, एम कोई व्यत्यय लावाळ कोनी। रितसर म जसो क्रम कोचू, वसोच कार्यक्रम चालू रही आणि कार्यक्रमेर येत रंगत बढाये सारू आपण सेवेन सहकार्य करू। धन्यवाद। आज दिनांक 3/2/2025। वा, वा, वा। हॅलो। ये रंगनाथ हरिलाल नायक चव्हाण। हॅलो। इंदूर 3 सुपुत्र। आज घर बंधाये आणि घरेर वास्तुशांती। वा, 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 वा। वास्तुशांती म्हणजे घरेम वास्तव्य करेर छ। नऊ घरेर पूजाती, ग्रामदेवतारे पूजाती। वा, वा। चंद्र, सूर्य, पवन, पाणी ए पंचदेवतेर आशीर्वादेती आज घरेम ब्राह्मणेरे ब्रह्मपूजाती ए घरेर वास्तु शांती की हमेन आंग वास्तव्य करेन सुख शांती मळ। वा, वा, वा। आंग वास्तव्य करेन सुख शांती मळ, भरभराटीती दन जावो। शाबास। प्यारे भाइयो, हो। आज सतकेर माई 1925 ना, 1925 ना, ओ हरिबापू कसे को विये, ओ पाच भाईर काई विये, वा। वेते कत, काय रे तू होतास काय? देख। काय रे तू झालास काय? हाव, तुलना करतो आयनी महाराज। प्रभु। हाव, गरज समाजेम चावच असो। वेंच्या एक एक। बंजारारो कुलदैवत श्री सेवालाल महाराज। वा, वा, वा। तथा आदिमाया शक्ती जगदंबा याडी। हो। तपेश्वरी बापू रामराव महाराज। वा, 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 वा। आणि ये तांडेर माई आन जावळो राष्ट्रयोगी श्री संत ईश्वरसिंग बाबाजी संतेर कृपाती, संत कृपा झाली, फळे इमारत आली। वा रे वा, वा, वा। करतानी प्यारे भाइयो। हो। ओ रंगनाथ काका छिचाबर, जीवन रंगनाथ चव्हाण, बाळू रंगनाथ चव्हाण शिक्षक, वा रे वा। संतोष रंगनाथ चव्हाण। तोन देखेर काम छेनी तार भावकी के बर महाराज। कोनी काई? हाव। त्रिवेणी संगमी, हाव। त्रिवेणी संगमी। वा, वा, वा। नाना तीर्थ भरमी। शाबास। चित्त न नामी तरिते व्यर्थ। हा। जसे रज तम सत्व, जसे ब्रह्म विष्णू महेश, हो। असेन पेदा करे सारू। वा, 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 वा। शाबास। संत लोक। संतेर कृपा चावच, भगवानेर कृपा चावच। भगवानेर कृपाती आणि बापेर आशीर्वादेती। हा, आसो। ए आसो आपणेन कार्य घडान आवच। वा, वा, वा। तरी प्यारे भाई, आज सार दाड़ेरो अन्नदान। आप सारी रातेरो नामदान वेवाळो छ। आणि सार रात नामदान वेवाळो छ। वा भाई, वा, वा, वा। करतानी प्यारे भाईयो। हो। अलंकावती भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी। माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय। सिंह भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की। करतानी प्यारे भाईयो, तम हम पगेरु समान। चले जाया भर गोवळण राम रामे। बोले तिया मीठो बोलो। राम राम। बोले तिया मीठो बोलो। घर मालकेर सूचना छ। तत्वेती बोलो। हा, विचारेती बोलो। उगी तुगी आपणे मुंडेती शब्द वाया केनी न जाणू। हा, उगी आपणे शब्देती केरी अंतकरण न दुखाणू। हा, उगी तुगी वेजाय मारा तो आवडा कार्यक्रम करतानी निष्फळ वेजाय भडा। कोनी काई? हा, का आपणे मने आपणे शब्द तम हम पखेरू समान। वा, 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 वा। चले जाया रे भर गोवळण। कोनी का? राम, राम। अरे गोविंद, हाव। आज ओ काकान, हा, 5 वरस वेगे। देख, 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 देख। कोनी काई? हाव। अरे 2020रे माई, हाव। कोरोनार काळेर माई घणे आचे आचे चले गे। चले गे, चले गे। करताणीन, हा। बर्वे झाले देवा आलो येथवरी। हा। बर्वे झाले देवा आलो येथवरी। वा, वा। नाही पडलो मूर्तीच्या आहारी, आणि उरले ते आयुष्य देवा तुम्हा समर्पित. शाबास। जरा 2020म जर चले गो वेतो, तो हाई काई सोहळा देखेन मळेवाळो तो। ई सुख सोहळा, ब्याल बचारो जे आनंदमय छ। हावा, हावा। ई आनंद ओरे हृदयेर माई गंगा मावरो कोनी री। हा, ई भगवान। करण के गे पूर्वीरो पुण्य वेतो करण। वा, वा। हे माळो मन का जीवन रे। मोहन दिया मीठो बोलो राम। राम राम। मोहन दिया मीठो बोलो धन दौलत तारी माडी हवेली। तुले हात जोत चले कुडी रे। मोहन दिया मीठो बोलो राम राम। मोहन दिया मीठो बोलो राम। ओ पूर्वी दादा चले गे मरण। कोई कोनी आये होटो भरण। मोहन दिया मीठो बोलो राम। राम राम। मोहन दिया मीठो बोलो। धन दौलत हवेली माडी। खुले हात जोत चाली रे भ्या। चलेगी। कोनी काई? हाव, हाव। तरी आपण जन्मेर मा आयचा। करतानी, हाव। आपुल्या हिता जो असे जागता. धन्य माता पिता तयाचिया. कोनी काई? हाव, हाव। धन्य माता पिता तयाचिया। तयाचिया। याडी बापेन धन्य म्हणागे। वा, वा, वा। पण कोण? कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक. तयाच हरिख वाटे देवा. कुळेर माई कन्यारो चाहे पुत्र जन्मेन आवो। हाव। कोनी काई? जर गुणवान जन्मेन आये नी, हाव। तो भगवानेन ओरो कौतुक लागच। वा, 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 वा। करतानी कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक. तयाच हरिख वाटे देवा. कोनी काई? वा, वा। अरे भाईयो, हो। बाल बच्चा जर गुणेन जन्मेन आये नी, तो याडी बापेन कौतुक आवच, कौतुक। साधू संत चले गे केना। वा भाई वा। कोनी गे केना। मोहन दिया मीठो बोलो। राम राम। मोहन दिया मीठो बोलो। हो। काय बोलताय? आपणेन आमंत्रित किदे। वा, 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 वा। आणि आमंत्रित करेर बादेर माय मान सन्मानेती आपण भजन बोल्या। हाव। अरे भाईयो, हो। ईच कोनी। काई? अरे कना मळेवाळ छा। कना भळेवाळ छा तम हम। गोविंद, हाव। आज एक शेतकरी अंगाडी। हाव। आपणो ई घर कुणसो छ? ई आबाच घर आपणो। वा। तिसरे टपारो। तिसरे टपारो छ, तिसरे। कुणसो टपारो? तिसरे। वास्तविक पाहता चौथे टपारो छ। हाव, हाव। पण खरो तिसरे टपारो घर छ। वा भाई, वा, वा, वा। अरे पेना दादा आपण। हो। रात्री पाले ताणते ते। ताळे, ताळे। बादेर माय खडेर झुपडा घाले। बादे भोर कार घर छापे। कोनी का? काई करेची, काई पाडेची, काई मंडपेवाळो म्हणे तिजेवाळो। आणि दुसरो घर आपण पत्रेती भांदे। हाव, काल हारो चिट्याच। कोनी काई? हाव। खापर घाले जेर जेर हिसाबेती। हिसाबेती किदे। अरे काई वेला वेते गोविंद। हा, जोड कोनी वेतो मार समाजेर वेला माई, पण सेवा भायार कृपा। कोनी काई? रामराव बापूर कृपा, ईश्वर सिंग बापूर कृपा करतानी आज असे। करतानी, ओ आदिमा शक्ती एक बार हाक मारतानी आपणे भजन सुरुवात करेच। वा, वा, वा। तोन हात जोडू सगुणामा। अरे भाईयो, वा, वा, वा। ओ परब्रह्म श्री सेवालाल महाराजेन, हो, हात जोडतानी, शाबास। ओ प्रभु आपणेन, हे प्रभु सेवालाल महाराज, हो, अरे तारा आशीर्वादेती। हा, हा, हा। ए भजनेबद्दल प्रकाश चव्हाण चेअरमन, रेवाळो गलंडीकर, ए मारे भाई सामुती 51 रुपया भजनेम दच। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। आणि प्रभु सेवालाल महाराज ओन आची बुद्धी द, ओर कमाईम बरकत the, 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 the. ओर बाल बच्चा पर ध्यान दृष्टी रखाड। शाबास। हे प्रार्थना बोलतानी म मार भजन कार्यन सुरुवात करू छू। हाव। करतानी प्यारे भाईयो, ओ प्रभु सेवालाल महाराज, वा, वा। आपणे बंजारा समाजेन केगो छ। को, को, को। काय केगो गोविंद? काय? ए बोला केगो रा सेवा भाया, नामेती गुण गोतवाया। बोल केगो रा सेवा भाया, नामेती गुण। आहो, बोल केगो रे सेवा भाया, नामेती गुण गोतवाया। बोल केगो रे सेवा भाया, नामेती गुण हाव, काय केगे? बोल केगो छ सेवा भाया। बोलेती कुण गोचवाया। नामेती कुण गोचवाया। वा, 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 वा। गोविंद, हो। नामेती कुण वाया गोच? होय। नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। कोनी काई? हा, हा। नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी। वा, वा, वा। काई? हा। नाम कीर्तन वैष्णव। नाम कीर्तन आणि वैष्णव। शाबास। भक्त, हा, कीर्तन, वैष्णव आणि जोडी। वा, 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 वा। काय केगे? काय? अरे जे आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा. पण कुळी कन्या कुण यो? अरे जना सेवालाल महाराज जन्मेन आयो। हो। जना याडी बापेरो नाम जगेम निकळो रे। वा, वा, वा। का? काई? अरे वसंतराव नाईक सगेर माय जन्मेन आयो। हाव, असे पुत्र जन्मेन आव जना याडी बापेरो नाम। जना याडी बापेन धन्यता मळी। हाव, हाव। काई? काई? धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, आणि सातवीला दाता त्रिलोक्याचा। वा, वा। अरे सावता माळी टरको, पेट चिर लिदो आणि भगवानेन पेटेम घाल लिदो। हा, वा। ओर याडी बापेन धन्यता मळी, धन्यता। मळी। काय? बोला के गोरा सेवा भाया, नामेती कुण गो सेवा। बोला के गोरा सेवा भाया, नामेती कुण गो। रंगे रंगेरी बीमारी आये, घरे घरे में डॉक्टर वे जाये, दुख कळ कोनी के गो भाया, नामेती कुण गो वाया। बोल, बोल के गोरे सेवा भाया, नामेती कुण गो वाया। 300 वर्षेर आंगड सेवालाल महाराज केगो, रंगे रंगेरी बीमारी आये। सरकार ढेर पड जाये। कोनी काई? अरे प्यारे भाइयो, बीमारी मेळ लागे कोनी। लागे कोनी, तज्ञ लोक मर घरे घरे में डॉक्टर वे जाये। तरी पण मेळ लागे कोनी। तरी मेळ लागे कोनी, मेळ लागे। आपण केता केता रेगो। हाव। घर कुणसे टपारो छ? तिसरे। तिसरे टपारो। हाव। अरे खर झुपडा भांदते ते डोकरा। हाव, हाव। कोनी काई? हाव। वोमा आपण बाल बच्चा कतरा आते? एक नाही तो 10। कोनी? हा, कतरा बाल बच्चा आते? 10, 9, 12। अन घर, 12 हातेरे घरे मा 12 बाल बच्चा। हाव। कोनी काई? हाव, हाव। अरे एके जागा पर रेगे। रेगे। एके भगोनीम खालदे। खालदे, खालदे। कोनी काई? हाव। महाराज खायेन काई वेत्ते? हा। चिप्पा परळी वेत्ती। रोज वेत्ती, काई? अन गादी कशी वेत्ती महाराज? गादी। हा, हा, हा। वेत वेत काटारी गादी वेत्ती सादरी। सादरी, सादरी। कोनी काई? हाव। तर प्यारे भाइयो। गादेम जको गुणा आयो सुती। कोनी काई? गुणाम सेप सारी परिवार सो जाओ। करतानी केगे। हाव। अरे याडी बापेरो जे उपकार रच महाराज। हाई। जर याडी बापेर पुण्याई छ, वा, वा, वा। जर मा बापेर पुण्याई छ, जर भगवानेरो नंजर छ, काई कमी पडेवाळ छ? तो ई तिसरे घरे टपारो घर देखेन याडी बाप बी लागे। वा, वा। अन भागे लागे, भागे। लागे। उजळले भागे अवघी चिंता वारली। शाबास। अन संत दर्शनी हात लाभ अन पद्मनाभ वा। जोडेला। शाबास। अरे भाईयो, साधू संतेर आशीर्वादेती, वा। याडी बापेर पुण्याईती, हा, वा। अन तमारे करणीती, वा, वा। ई असे फळ मळ फळ। कारण गोविंद, हो। पिसा पिसाती कमाए बाप याडी। वा, वा, वा। पिसा पिसा कमाए बाप याडी। हा, वा। कोण? बाप याडी। बाप याडी कमाय। हाव। कोनी काई? हाव, हाव। अरे पिसा पिसा सासे। सासे। पिसा पिसा गोके। गोके, गोके। गोकताणी। हा। खेतारी लिदे। लिदे, लिदे, लिदे। खेतारी लिदे। वा। आपणेन पेट भराए। हाव। वाया किदे। हा। खेतारी लिदे। लिदे, लिदे। छिचावरून शाळा शिकाए। लिदे, लिदे। नोकरीन लगाए। वा, वा, वा। अब आपणेन आता भजन्यान कतरा पिसा दे रे वे? 5000, 2500, 1500। हाव, हाव। आंग 2500 नंबर मळतो तो। मळतो तो। अन आप 2500 करन का तो भजन्या 20000। 20000 फक्त दी। अरे एक नंबरेर किंमत दे रेच। हाव। तो भजन्या 200च। देख। करतानी गोविंद मन काई केच? काई? पिसा पिसा कमाए बाप याडी करन। हाव। बनगो घर, बनगे हवेली माडी, हवेली। हा, हा। पिसा पिसा कमाए बाप याडी करन घर बनगो हवेली। पिसा पिसा कमाए बाप याडी करन घर बनगे हवेली। ओ, पिसा पिसा कमाए बाप याडी करन घर बनगे हवेली माडी हवेली। सास सास मेले बाप याडी करन घर बनगे हवेली। पिसा पिसा कमाए बाप याडी करन घर बनगे हवेली। ओ, खंडी खंडी वेते छिचाबर। वा भाई, वा, वा। कोनी मळी बाटी खायेन जार। झुपडा मा रेते ते गोरमाटी करन बनगे हवेली। पिसा पिसा वसाए बाप याडी करन घर बनगे हवेली। आपण जना काई गेला? काई? घरेम गे। हो। कोनी काई? वा, वा, वा। परलो वडत्या काई करो? दर्शन, मंदिर छ करन दर्शन रो। हो। काई छ? मंदिर छ करन दर्शन। काहीच। भरत्या म्हणजे मारो भाई छेनी वो। मग क्या गो? घरच घर। हो। बापू गोरमाटी समाज होतो, दुटो कोनी गेला। घर कोनी हो। गोरमाटी समाजेम आसो घर। अनु मंदिर सगळं दर्शवलो। हो। प्यारे भाइयो, अरे दिकाई कोनी वस्तु आत। हाव। खंडी खंडी वेते छिचाबर। देख। कोनी मळी बाटी खायेन जार। हाव, हाव। झुपडार रेते ते घर। हाव। कोनी काई? देख। करेन हा घर बणगे हवेली माडी हवेली। हा काई दुसरेरो ध्यान। बोल कठे बाबा। दन काढे बरबडा खाखान। खादे भाजी दळिया बापा याडी। पिसा पिसा वसाय बापा याडी, घरन घर वसगे। करेन घर बणो हवेली माडी, करेन घर बणो हवेली माडी। वा, वा, वा। काई केगे महाराज, छ काई दुष्काळीरो ध्यान। हा वा। आपणेन 72 दुष्काळी ध्यान सगळा आवे दुरकेनी। हा, म्हणून काई दुष्काळ कळे? चार दी विये तो केन मालम माहिती। विये 10-20 विये। पण दुष्काळी काई कळेनी। हा वा। काई खड्डी खड्डी वेते रे छिचाबर। कोनी मळी खायेन जार। हा वा। झुपडाम रेवाळ गोरमाटी। वा, वा। अरे झुपडाम रेगे चार चार भाई। शाबास। छो छो भाई झुपडाम रेगे रे। हा। थोडी काई? हा वा। अरे एकाने खबर, एकाने कोनी आई दिने। कोनी, कोनी, कोनी। कोनी का? हा वा। महाराज, अतरा प्रेम येतो, प्रेम किंमत चलेगो। अरे न तो बाप बेटारो प्रेम रेगो। कोनी। अरे न तो भाई भाईरो प्रेम रेगो। कोनी, कोनी, आता प्रेम छ करन हावडी हवेली वीस महाराज। कोनी काई? हो। करताय आपण केच। हो। छ काई दुष्काळीरो ध्यान। दन काढे बरबडा खाखान। देख, देख। खादे भाजी दळिया बाप याडी। करण आज बणगी हवेली माडी। अरे भाईयो, आज देखो, आपणेन काई वेगो? काई? काई? वन बणा तू अरे। हा भाई। ओ सुर मानवेरो आधार। सास सास मेलग बाप याडी कारण। पिसा पिसा वसाय बाप याडी कारण। पशु काय जाणे पाप पुण्य, हा? पशु काय पाप पुण्य जाणे। हा। कोनी काई? वा। वर सारू उत्तम मागे भोग भोगती, हा। उत्तम मदेम भोग भोगती। वा, वा। अरे पशुन काई पाप पुण्य कळच? काई कळच? गोविंद, हाव। घर कोण भांदच? मनक्या। मनक्या। हाव। पशुन घर भांदता आवच काई? कोण काई भांदतो आज? पशुन घर भांदतो आयनी। आयनी, आयनी। मनक्यान घर भांदतो आवच। हाव, हाव। कोनी काई? हाव। अब पशुर घर भांदे सारू कोण लागच? मानव लागच। मानव लागच। तरी प्यारे भाईयो, ये भजनेबद्दल विश्वनाथ चव्हाण, ए भावसामुती 51 रुपया, दत्तराव राठोड, रेवाळो पाझर तांडा, ए भावसामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। हा, हा। भगवान, हो। उदुन सद्बुद्धि the, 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 the. आचे विचार the, हाव। उदुरे कमाई भरभराटी द। शाबास। आपण काई केगे? काई? वन, हा, पशुन घर भांदतो आयनी। आयनी, आयनी। मनक्यान घर भांदतो आव। भांदतो आवच। हाव। पण आबा घर भांदेवाळ जको घरेम रच। हाव। कोनी काई? वा, वा। काई केन घर भांदतो आयनी। हावनी। काई केन? घर भांदतो आयनी। कोनी काई? हाव। पण काई केन घर भांदतो आयनी। हो। घर भांदतो आयनी। देख, देख। पण घरेर भार रेयनी। देख। आपण घर भांदाचा, घरेम राचा। हाव, हाव। पशुन घर भांदाचा, हो। कोटाम रच। हाव। पण काई काई जीवेन एक प्राणी असो छ, देख। ओन घर भांदतो आयनी। आयनी। पण घरेशिवाय रेयनी। वा। भार रेयनी। शाबास। देखो, अब आपणेन घर भांदता आवच करन घरेम रेगे। हावनी। पशु कोटाम रेगे। रेगे, रेगे। पण एक जीव असोच महाराज। असो? काई? काई? घर भांदतो आयनी। पण घरेर भार रेयनी। घरेर भार रेयनी। वा, वा, वा। आपण जेन काय काचा? काई? आयत्या बिळात हाव। नागोबा शिरला। हाव। कोनी काई? देख। अब नागोबान घर भांदता आवच काई? भांदतो आयनी, भांदतो। आणि भार कनाई रच काई? रेयनी, रेयनी। कोनी काई? वा। पण वसो आयते घरेर माई, वा। आयते घरेम। देख। कोनी काई? आयते नळाम नागोबा। हा। म्हणजे काई केगे भा, पण कहा केगे हानू? वा। कताई संत लोक केगे, याडी बाप बडना के घर। ओम बेटा बोडी राजे कर। भले, भले। हे कष्ट कीदे बाप याडी कारण घर बणगे। पिसा पिसा कमाय बाप याडी कारण घर। म सासू बोडी। पिसा पिसा कमाए बाबा याडी करन घर। अब ये तीन भाई भांदन चलेगे। हा। कोनी काई बापू? वा, वा, वा। कोण, कोण? जीवन रंगनाथ चव्हाण, बाळू रंगनाथ चव्हाण, संतोष रंगनाथ चव्हाण, याडी बापेर आशीर्वादेती। हाव। उंदुरे आधारेती घर भांदलिदे। पण हा बाई उंदुरे आंग बोडी आयवाळी। हाव, हाव। ओ एखादी इटे लगाई। कोनी। इटे लगाई। कोनी लगाई। सिमटे पाणी। हा, हा। रेडी कोनी। कोनी रेडी। अब लारेर जे उंदुरी बोडी आयवाळी छ। हाव, हाव। अब घरेम बोडी वे जकोण से हात लगा दिनी। लगाई। पण आयवाळी जे बोडी छ। हाव। आय ते घरेम भरागी। शाबास। पण सासू ससरेन जर वो वसो जर बिलीन वगाती ए विये, हो, तो ये घरेम रेन काई अर्थ छेनी, अर्थ। कारण प्यारे भाइयो, ये भजने बदल शिवाजी वडदूती, ये हमारे भाई सामुती 51 रुपयाचा धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। हा, हा। करतानी काय काय प्यारे भाइयो, बेटा बणगो शेर वाघोबा, हा। आयते घरेम शिरगो नागोबा, देख, देख, आते रेणू घरेम सासू बोडी। देख। जर घरेम सासू बोडी आती छ, ओते ती लक्ष्मी जायवाळ छेनी। छेनी, ओत अवदसान वाटच छेनी। ओर लाख छेनी अवदसारो आहे ना वत। कोनी काई? हाव। अन जना सासू बोडी जर एकमेकेर विचार नव्हे महाराज, तो वो घरेम अवदस ऐश्वर्य, ऐश्वर्य। ताणी प्यारे भाइयो, आजू काका, आपण काय केलाग? काय? बर्वे झाले देवा आलो येथवरी। देख, देख। नाही पडलो मूर्तीच्या आहारी। शाबास। आणि उरले त्याविषयी देवा तुम्हा समर्पिन। वा। आज वरे घरे मनेन आनंद वेगो, आनंद केती भ्यो? केती, केती? केती भ्यो? हे एवढा सोहळा। ये तीन भाईन मन एक वात के जार छ। असे, असे तीन लाल जन्मेन आये कर। ए माय बापेरो उपकार आज सपनो वेगो। याडी बापेरो उपकार आज सपनो वेगो। अरे भाईयो, पेनारे काळे माई मी। काई? पार्वता रिसागी। हाव। माता पार्वता रिसागी। रिसागी, रिसागी। कोनी काई? हा। काई केलाग? काई? मारी 60 भेने छ। देख केलाग। से भेने आचे आचे घर छ। हो। कोनी काई? हा, हा। अन मारो पती जको तू मसान वाटाम रेयची। देख। मारो पती मसान वाटाम रेयची। काई? रेन मसान वाटा। हा, हा, हा। कोनी काई? अन सारी डिलेन ढाकोंडा लगा लेची। देख। उंदुरे गळेम दागिना नावडेनी। हा बा। एक तो मारकेन दागिना छेनी, पण रेन घर छेनी। घर बी छेनी केलागो। कोनी काई? हा बा। बस आपले सारू एखादी घर बना। वा, वा, वा। कोनी काई? हा। भगवान शंकर तथास्तु के दिनो। हा। तथास्तु केर बादेर माई। काई कमीच बा। काई कमीच। हा बा। और कुबेरजीन के दिनो, देह काळाचे धन कुबेराचे। कुबेरेन के दिनो, हा। लागत कोण धातू येन देरो। द केला। विश्वकर्म्या, हा। विश्वकर्म्यान कने घर बलाय, वा। आणि वोन केला असो महाल बांधायचे की जगेम न रेयचाय। वा, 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 वा। असो विश्वकर्म्या। हो। अब सोनो, चांदी, तांबो, पितळ, देख। लागा वतरा र। हा। कोनी काई? हा। पण आपण काई चावतो तो? काई? कारागीर वसोज र। हावनी। असो घर बनायो, हो। असो घर बनायो। वा, वा, वा। अतरा सुंदर घर बना नाको। शाबास। आणि विश्वकर्मा कच भगवान, हो। हे प्रभू शंभो, घर तयार वेगो। वेगो केलागो। कोनी काई? हाव। पच भगवान शंकरेन आनंद वेगो। वेगो, वेगो। पार्वती। हा। उमा, घर तयार वेगो। वेगो। भगवान, हा। घर तयार वेगो छ। देख, देख, देख। इटे कतेती आईच? हा, सिमेंट कतेती आयच? रेती कतेती आईच? हा, विटे कतेती आईच? कोनी काई? हाव। असो पाच जागेती पाच धातू आयच। हाव। पाच प्रकारे धातू आयच मग। वा, वा। लोखंड एका जागेरो। हा, ये जागे परेरो घर कतराक लोकुरो तुटोच। शिडीरो घर। कोनी काई? कुत्रेरो घर। आणि सेरो घर तोडतानी हाव। आपणो घर व्योच। हाव। पण अब ये घरेन शांती करे सारू। शांती करू लागच केलागो। घरेन शांती चावच। वा, वा, वा। का आपणे माय वास्तव्य करेच। शाबास। घरेर वास्तव्य, वास्तु शांती करे शिवाय हाव। घरेन प्रवेश न करणू। हाव। कोनी काई? नेम छ। पण अब हा, हा। केन बोला? केन बोलाय भा? घरेर वास्तु शांती करेच। हाव। अब भगवान शंकरेती मोटो कोणी वे? देख तो। कोनी काई? हाव। पच, हा। केन बोला, केन बोला? विचार पडगो। पडो। काई? काई? की आपण रावणान बोलावा। बोलावा। पण रावणानच का बोलाय? देख। अब ब्रह्मदेव चार वेद काढेवाळो। देख, देख, देख। छो शास्त्र 18 पुराण करेवाळो व्यासे सरीक वेते। हावनी। कोनी काई? पण रावणेन मुखपाट येतो। देख। म्हणजे लकेवाळेन मुखपाट कोनी वे काई? पण रावणान बोलाय, रावणान। बोलाय। तर प्यारे भाईयो, हा, हा। वो टेमेर माय केरच। हो। माय बापेरो उपकार यार सपनो वेगो। सकाळी, भाटी कोनी माळी। अरे भाई। ए खाकीर जांगी आवोर ढुंगेपती काळिया। वा, वा, वा। गरीबेर घणे बेकार यार सपनो वेगो। आई बापेर उपकार सपनो वेगो। काई के भाद्रेर दुष्काळी बाटी कोनी मळी, बेन बाटीच कोनी मळी। अन खाकीर जांगिया। हो, हव। पेरे वाट छिचाबर। हो। ओर दोय दिवडी थिकळी। थिकळी, थिकळी। याडी शिडी साडीच रवो ना। बेन थिकळी काई पातळे दोराती काई ऊ? कोनी काई? हो, ईर रुपया दोरा। कोनी काई? हव। गरीबीर दन घणे बेकार छ। हव। अरे अतराच कोनी। काई? 10 पत्तर फुटे फाटे बारक्या सो घर। अरे भाई, बोल, बोल। निम खडेरो झुपडा वोन ढोर खाऊ कर। अरे वा भाई वा। वोन फाटक फुटरे पेदारा। माय बापेरो उपकार सपनो वेगो। सण तेवारेन घालू किलो कान लावा। एकादीचा पापे जादा चावळ जगावा। दूध जामण घेरी धार। माय बापेरो उपकार सपनो वेगो। गडबड करो मत, 30 मिनिटं वेगो तो मत बेस जाऊं छेटा। वेगो वेतो। तरी प्यारे भाईयो, आपणेन काई केर छ, जना वास्तु शांतीन रावणेन बलाय ते। हाव, हाव। रावणेन बलाय जना, रावण आयो होता, रावण वास्तु शांती करेन लगा दिने। देख, देख। पूजा सामग्री ला दिने। हाव। अन रावण काई किदे? काई? वास्तु शांती करनाके। करनाके। वास्तु शांती करेर बादेर माई। हाव। काई? काई? पच वत रावण निकळो। हाव। एर कती काई मांगेर छ? देख, देख। वो टेमेर माई, हा। रावणे कंती जकोणीन, ओ काई मांगरे? काई? रावणेन केरे, हा, हा। तू जे वास्तु शांती किदो छी, हमेन पावन व कोनी, हा। तू काईतरी दक्षिणा लेजो। लेजो, लेजो भा, लेजो। कोनी काई? फुकट कशन करा केला हमार घरेर वास्तु शांती। कोनी? लेजो, लेजो दक्षिणा। वो टेमेर माई बामण पेलोच कच। हाव। म मांगू जको दिस काई? दिस काई? घरेवाळा मनके हवच कच। हवच कच। कोनी काई? हाव। तर भाईयो, वो टेमेर माई रावण लंकाच वो घरच मांग लिदो। एक। कोनी काई? हाव। ये तो भगवान शंकर भजाय तो रावण जको घरच मांग लेगो। लेगो, लेगो। कोई दुसरोच मांग लिदो करन कच प्यारे भाईयो। हाव। पण आपणे आपणे बुद्धीन जे कळच, हाव नी। जको केरे, केन चाय। हाव, हाव। करतानी प्यारे भाईयो, हो। काई के 10 पत्तर फुटे फाटे बारक्या सो घर, वा, वा। निम खडेरो झुपडा वोन ढोर खिचू खर, हा। वोन फाटके फुटे पिपारो आधार, घरे म द्वार येतेदार। बापेरो उपकार। बापेरो उपकार। करतानी कोई आपण काई केलं का आपण दादार काळेर, हाव। दादार काळेर, बापेर काळेर। हाव। काई 10 पत्तर फुटे फाटे बारक्या सो घर। हाव। निम खडेरो झुपडा वोन ढोर खिचू खर। खिचू खर। वोन जो कोणी फुटे पिपारो आधार। घरमडा ती कवाडे अशी वेती आपणी। हाव, हाव, हाव। महाराज, हाव। दारू पाड पाडन फुटगो। राईट महाराज, तमनेन मालम छ, हम वर लोक, हमनेन काई मालम छ। कोनी काई? तमनेन से पत्रेर करन गोविंद, हाव। छ काई रे लारेरो ध्यान मरगे बाजीर गोळा। जरा रे दो लारेरो ध्यान मरगे बाजीर गोळा। जरा रे दो लारेरो ध्यान। मरगे भाजीर गोळा खाकान रे हमारी याडी बाप। करतानी प्यारे भाईयो, हाव। सण तेवारेन घर गहू किलो खांड लावा। हाव। सण तेवारेन गहू किलो खांड लावा। हाव, हाव। एखादी चपाती जास्त चावळच खावा। देख, देख। गहू कोनी मळो रे। कोनी मळो रे। महाराज, हाव। गहूर शीळ बाटी आप कतरी कतरा खारे कोनी। खारे कोनी। कोनी काई? कोनी। जारे तो, जारेर बाटी, हाव। दाते म चाबर लेरे कोनी। देख, देख, देख। अतराच कोनी। काई? अब रेन तो घर मळो पेट भर बाटी। ए पेरेन कपडा भरी आलमारी पेटी। मारे नागेरो उपकार। मारे बापेरो उपकार। ए, प्यारे भाईयो, हाव। सणे तेवारे पेन घऊ किलो खान लावा। हाव। कोनी काई? जास्त चावळच न एखादी चपाती खावा। याडी घरेम पातळी बाटी कर पामण आवगो तो। हाव। आतरी तट्टी माईन गंधाव, तट्टी माईन गंधाव। हाव, हाव। कोनी काई? वा। याडी घरेम कोनी आय देती ती। अरे भाईयो, जास्त चावळ खावा। हाव बेटा, तम थांबो दर्शक, पामण आयच आपल्या घरून जेवण वेळ। तो दळ्या कळच दळ्या? दळ्या कळच। खिचडो? खिचडो कळेनी महाराज। खिचडो कळेनी? कळेनी, कळेनी। हम खिचडो खागे, हो। हम दळ्या खागे। कोनी दळ्या कळच मन जरा जरा। कोनी काई? हाव। प्यारे भाईयो, हो। दळ्या खावा। हो। आणि आतरा कोई दूध लेल तो थाळी भरा जाओ। देख। कारण की दळ्यात पातळो रो नी, हाव नी। घट करेन चालतो पुरेनी। पुरेनी। पातळो करो पाणी रो। हाव। तर प्यारे भाईयो, हो। अब रेन तो घर मळ पेट भर बाटी। वा, वा, वा। अरे पेरेन कपडा भरी अलमारी पेटी। क्या बात। अरे मारी याडी बा, याडी रो कपडा कतरीक थिकली होती और मेल छेनी। छेनी, छेनी। प्यारे भाईयो। हा, तर आज घरेम रेन कपडा, रेन मकान, हाव। खायेन बाटी, वा, वा, वा। तनेन कपडा। शाबास। कोनी काई? हाव। आज आपणे तीन वातेती हारे भरो वेगो, हारो भरो। वेगो। करतानी आरजी हमारी मर।